मु प्यारा देशवासियों नमस्कार अगस्त के महीने में तीन के न्यापन खतन कार्डन मुझे दफ्तर के में बनाया मुख्य शायद को अड़ो खत मिलो हो तिरंगो न हो या बारी आज़ादी से वापस कोन हो नौजवान अमृत महा उत्सव से तमाम ही बेहतरीन नकाशी ए चिटसाली कड़ी मोकली आए आज़ादी के महीने में पूरे देश भर में हर शहर हर गोठ में अमृत महोत्सव जी धारा वेही रही आहे अमृत महोत्सव ऐं आज़ादी जे ॾींहं जे ख़ासि मौक़े ते असां देश जे यक्मुश शक्तिअ खे ॾिठो आहे हिकु सुजाॻी जो अहसासु थियो आहे तमामु ई देश घणियूं अनेकताऊं पर जॾहिं तिरंगे खे फहिराइण जी ॻाल्हि आई त हर कोई हिकु ई जज़्बे में, में भरियलु हो तिरंगे जे शान जा रखवाला थींदे माण्हू अॻिते आया असां साफ़ सफ़ाई ऐं वैक्सिनेशन जे कारवायुनि में देश जे उत्साह खे अमृत महोत्सव में असां खे देश भक्ति जो अहिड़ो ई जज़्बो ॾिसण वटां मिलियो आहे असांजे सिपाहिनि वॾियुनि वॾियुनि पहाड़िनि जे चोटियुनि ते मुल्क़ जे सरहदनि ते ऐं समुंड जे अंदरु पिणु तिरंगे खे फेरायो आहे माण्हुनि तरंगे अभियान लाइ अलॻि अलॻि ऐं नवां नवां वीचार पिणु आंदा आहिनि जहिड़ो की नौजवान कृष्नील अनिल हिकु पज़ल आर्टिस्ट आहे ऐं हुन रिकार्ड वक़्त जे अंदरु बहितरीनु तिरंगा म्यूज़िक आर्ट खे तयारु कयो आहे कर्नाटका के कोलार में मानुन छह सौ टीह फुट लंबो ए बौ पंज फुट वेकरे तिरंगे के झले कर मंजर पेश किया आसाम में सरकारी अमलदार दिघाली पोखरी वार मेमोरियल में तिरंग के फेरायण लाए पैं हथन सा वी फुटन जो तिरंगो तैयार किया सागे ही तरह इन्दौर में मानन ह्यूमन चेन जरिए भारत जो नक्शो तैयार किया त चंडीगढ़ में नौजवान विशाल ह्यूमन तिरंगो तैयार किया बिन्हीं कार्रवाई के गिनस रिकॉर्ड में दर्ज किया विच में हिमाचल प्रदेश के गंगोट पंचायत वटा एक हिमथाइंद मिसाल वटा ऐसा विल्वा पंचायत आज़ादी के ँह वे उत्सव में या मज़ूर के बारे के मुख्य मेहमान तौर शामिल साथियों अमृत महोत्सव जहाँ रंग नफत भारत में पर दुनिया भर में दिसण डाय मिल बोस्वाना में रहन्द मकानी गायकन भारतीय आज़ादी जहा पत्तर साल मलायण लाय देशभक्ति जा जहा गीत गाया खास गाल पंजर गीत हिंदी पंजाबी गुजराती बंगाली आसामी, तमिल तेलुगु कन्नड़ संस्कृत बोलिन में गाया तरह नेमिबिया में भारत नेमिबिया सकाफती समाजी लागापन ते एक खास स्टैम्प पदरी कई गई दोस्तों मैं तवा बी खुशी की गाल बुझा रो आय ताी मुख भारत सरकार के ख़बरचार ऐं चौडस पहला वज़रात जे हिकु प्रोग्राम खे ॾिसण जो मौक़ो मिलियो उते स्वराज दूरदर्शन जे सीरियल जी स्क्रीनिंग रखियलु हुई मूं इन्हीअ जो प्रीमियर डि॒ठो इन्हीअ सीरियल में आज़ादी जे हलचलि में हिसो वठंदड़ु अण मशहूरु लड़ाकनि खे नौजवान टहई सां वाक़िफ़ु कराइण जी कोशिश कई वई आहे हीउ सीरियल हर आतवार ॾिहाड़े दूरदर्शन तां जो नवे वॻे हलंदो आहे ऐं इहो सीरियल पंजतरि हफ़्ता हलंदो मुझी तव्हां खे अपील आहे त ता तव्हां वक़्तु कढी करे इहो सीरियल पाण बि ॾिसंदा ऐं घर में ॿारनि खे पिणु ॾेखारींदा स्कूल ऐं कॉलेज जे ॿारनि ऐं नौजवाननि खे ॾेखारियो त जीअं असां जे देश में आज़ादी जे इन्हनि महान लड़ाकनि बाबति हिकु नई सुजाॻी पैदा थिए आज़ादी जो अमृत महोत्सव सा, ईंदड़ साल यानी की आगस्ट ॿ हज़ार टेवीह ताईं हलंदो देश लाइ आज़ादी जे लड़ाकनि ते जेको लिखण जो कमु हली रहियो आहे तंहिं खे अॻिते मुंहिंजा प्यारा हमवतनी साथियो असांजे वॾनि जो ज्ञान असांजे वड़न जी दुरांदेशी अॼु बि तमामु घणी अहमियत रखे थी जॾहिं इन्हीअ ते गंभीरता सां सोच विचार कबो आहे त अचरच लॻंदो आहे असांजे हज़ारे साल क़दीम गवेद में चयल आहे उमा न मापो मानुषीह अमृतम धात तोकाय तनाय यन योह यून हिष्ठा ॿिष जो विश्वस्य स्थातूअ जगतो जिनत मनाए हे आप यानी की पाणी तव्हां इन्सानियत जा महान दोस्त आयो तमा जीवन ॾींदड़ु आयो तमा सां अनाज पैदा थींदो आहे ऐं असांजे ॿारनि खे फ़ाइदो रसंदो आहे तव्हां असांखे सुरक्षा मैसर कराईंदा आयो ए सभिनी बुराइन खां दूर रखंदा आहियो तव्हां सभ बेहतरीन बहितरीनु दवा आयो ए ऐं तव्हां ई ब्रह्मांड के हलाईंदड़ु आयो असांजे सकाफ़त में हज़ारे साल अवल पाणीअ खे बचाइण जी अहमियत खे ॿुधायो वियो आहे जड॒हिं असां इहा ॻाल्हि देश जे मौज़ू में डि॒सूं था त उत्साह वधी थो वञे ऐं जेकॾहिं इन्हीअ ज्ञान खे देश जे सघ जे रुप में ॾिठो वञे त कुअत तमामु घणी वधी थी वञे तव्हां यादि हूंदो त चारि महीना अॻु में, में मन की बात में मूं अमृत सरोवर जी ॻाल्हि कई हुई तंहिंखां पोइ अलॻि अलॻि ज़िलनि में मकानी हुकूमत मकानी इदारा ऐं मकानी माण्हू कम में जुटी विया ऐं ॾिसंदे ई ॾिसंदे अमृत सरोवर अभियानु हिकु अवामी हलचलि में तब्दील थी वियो जॾहिं देश लाइ कुझु करण जो जज़्बो हूंदो आहे पंहिंजे ज़िम्मेवारनि जो अहसासु हूंदो आहे ईंदड़ टही जी चिंता हूंदी आहे त मुहिकम इरादा हक़ीक़त में तब्दील थी वेंदा आहिनि तेलंगाना जे वरंगल में हिकु नई ग्राम पंचायत तयारु थी आहे जंहिंजो नालो आहे मंगत्या वालिया थांडा हीउ इलाइक़ो झंगल खे वेझो आहे ॻोठ जे भर में हिकु हंधि बरसाति जो पाणी जमा थी वेंदो हो उते ॻोठु वारनि हिकु तलाउ अॾियो आहे जेको बरसाति में पाणी सां टिमटार थी वियो आहे मूंखे मध्य प्रदेश जे मोचा ग्राम पंचायत पारां अमृत सरोवर तयारु करण जी ॼाण मिली आहे हीअ तलाउ कान्हा क़ौमी बाग़ जे वेझो आहे ऐं इन तलाउ इलाइक़े खे वधीक सुहिणो बणायो आहे उत्तर प्रदेश जे ललितपुर में ताज़ो तयारु थियल शहीद भगत सिंह अमृत सरोवर पिणु माण्हुनि जो ध्यानु पाण ॾां कशिश करायो आहे इहो तलाउ चइनि एकड़नि में फैलियलु आहे ऐं तलाउ जे चौधारी वण हया विया आहिनि तलाउ जे पासे में पंटीह फुट लंबे तिरंगे खे ॾिसण लाइ दूर दूर खां माण्हू ईंदा आहिनि अमृत सरोवर जी कारवाई कर्नाटका में पिणु ज़ोर शोर सां हली रही आहे हिते बागलकोट ज़िले जे बिल्केरु ॻोठ जे माण्हुनि पहाड़ीअ तां ईंदड़ पाणी खे मोड़े करे अमृत सरोवर तयारु कयो आहे इन्हीअ सबबि हाणे फसल खे नुक़सानु पिणु कोन थींदो आहे ऐं जो मसइलो पिणु दूर थी वियो आहे अमृत सरोवर कारवाई असां खे घणनि ई मुश्किलातुनि निजात ॾियारे रही आहे गॾो गॾु गड़ असांजे ईंदड़ पीढ़ीअ लाइ लाज़मी पिणु आहे इन्ही कारवाई तहत घणनि ई हंधनि ते पुराणनि तलाउनि खे ॿीहर ज़िंदा कयो पियो वञे इन्हनि तलाउनि ज़रिये पखी पंहिंजी उञ दूरि करे रहिया आहिनि त ॿिए तरफ़ खेती बाड़ी में पिणु मदद मिली रही आहे इन्हनि तलाउनि सबबि आसे पासे ज़मीन पानी की समथ पिण बदी वही है एतरो न पर घ हंधन तलाव में मछी पालन की तैयारी पिण थी रही है मुझी तीन के खास कर नौजवान के अपील है तवा अमृत सरोवर अभियान में वधिक वधिक मेंसो वो ए पानी के बचाण के कार्रवाई में पैंकी पूरी ताकत डा प्यारा देशवासियो आसाम बोंगाई गोठ में एक का मजेदार कार्यवाही हली रही है जैं नालो आए प्रोजेक्ट संपूर्ण इन ई कार्यवाई जो मक़सदु आहे माल न्यूट्रीशन खिलाफ़ु कार्यवाही सो बि हिकु अलहदा नमूने इन्ही कारवाई तहत कंहिं आंगन बाड़ी में हिकु सिहतमंद ॿार जी माउ हिकु मालन्यूट्रिशन ॿार जे माउ सां हर हफ़्ते मिलंदी आहे ऐ खोराक बाबति मालूमाति ते ॻाल्हियूं कंदियूं आहिनि यानी हिकु माउ ॿी माउ जी साहेड़ी थी करे मदद कंदी आहे इन्ही कारवाई सां इलाइक़े में हिक साल जे अंदर नवे सैकड़ो खां बि वधीक ॿारनि में मालन्यूट्रीशन खे ख़तमु कयो वियो आहे ऐं छा तव्हां अंदाज़ो लॻाए सघंदा आहियो त मालन्यूट्रिशन खे ख़तमु करण लाइ गीत संगीत जो इस्तेमालु थी सघंदो आहे मध्य प्रदेश जे दतिया ज़िले में मेरा बच्चा अभियानु तहत इन्हीअ खे कामयाबी सां आज़मायो वियो आहे इन्हीअ तहत भॼन कीर्तन ज़रिए महिर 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 माहिरनि खे मटको प्रोग्राम थियो जंहिं में औरतूं हिकु मुठि अनाज खणी आहियूं ऐं अनाज बाल बोझ प्रोग्राम कयो वियो इन्हीअ सां नफ़क़ति आंगनवाड़ी में ॿारनि जो तइदादु वधियो आहे पर माल मालन्यूट्रिशन पिणु घटि थियो आहे न्यूट्रिशन ख़िलाफ़ु सुजाॻी आणण लाइ झारखंड में हिकु का अलहदा कारवाई हली रही आहे झारखंड जे गिरी में सांप सीढ़ी हिकु रांदि तयार कई वई आहे रांदि रांदि खेॾण में ॿारनि खे सुठियुनि ऐं ख़राब आदतुनि बाबति ॼाण ॾिनी वेंदी आहे साथियो न्यूट्रिशन सां वाबस्ता कारवायूं मां तव्हां सां इन्हीअ करे वंडे रहियो आहियां छो जो असां सभिनी खे ईंदड़ु महीने इन्हीअ कारवाई में शामिलु थियणो आहे सेप्टेंबर जो महीनो ॾिण वार सां गॾोगॾु गड़ खुराक सां पिणु जुड़ियल आहे असां हर साल पहिरीं खां टीं सेप्टेंबर दरमियान खुराक महीनो मल्हाईंदा आहियूं मुल्क़ भर में मालन्यूट्रिशन खिलाफ़ घणियूं कार्यवायूं क्रिएटिव ऐं डाइवर्स एफट्स ज़रिए हली रहियूं आहिनि इन्हीअ में तकनीक ऐं आवाम जे भाईवारी खे पिणु शामिल कयो वियो आहे मुल्क भर में लखे आंग कम कंदड़नि खे मोबाइल्स ॾिना विया आहिनि गड़ कमकार खे मॉनिटर करण लाइ ट्रैकर पिणु शुरू कयो वियो आहे सभिनी अभिलाषाई ज़िलनि ऐं उत्तर ओभर जे ज़िलनि में चोॾहनि खां अरिड़हनि सालनि जी धीअरुनि खे खुराक कार्यवाई में शामिलु कयो वियो आहे मालन्यूट्रिशन खे दूरि करण लाइ इन्हनि कारवायुनि खां अलावा ॿिया कदम पिणु खणिणा आहिनि मिसाल तौरु जल जीवन मिशन खे खणो त मुल्क मां मालन्यूट्रिशन खे दूर करण में इन्हीं मिशन जो घणो असर पवनवारो है इन ही कारवाई में समाजी सुजागी आजमी आए तील काक महीने में मॉल न्यूट्रिशन के दूर करण में जरूर कररूरों योगदान डींदा मुारा हमवतनी साथियों चेन्नई में श्रीदेवी वरदराजन मुख्य रिमाइंडर मोकिल है उन माइगव ते लिखो आए तो नए साल में फकत पज महीन वहीं बचाई आई ऐं असां खे ॼाण आहे त ईंदड़ साल इंटरनेशनल इयर ऑफ मिलेट्स तौरु मल्हायो वेंदो हुन मूंखे मुल्क़ जे मिलेट्स जो नक्शो पिणु मोकिलियो आहे गॾो गॾु गड़ इहो पिणु पुछियो आहे त छा मां मन की बात में मिलेट्स ते ॻाल्हि ॿोल करे सघंदो आहियां मूंखे देशवासियुनि जे इन जज़्बे खे ॾिसी तमामु घणी खु़शी महसूसु थी रही आहे तव्हां यादि हूंदो त यूनाइटेड नेशन्स हिकु रिथा ज़रिये साल ब टेवी के इंटरनेशनल ईयर ऑफ मिलेट्स कर ऐलान किया ते जानी कर खुशी त भारत की रथा के सत्तर का बध मुल्क हिमायत दी अज दुनिया भर में मिलेट्स जो क्रेज बी रो है दोस्तों जडे मिलेट्स यानी कि मोटो अनाज यानि कि जुअर ए बाजरी की गाल हली रही है मां तवासा पैं एक कोशिश वंडे रो आये गुजल कुछ अर्से वी जडे भी भारत में को पर डेई मेहमान इंदे त मुंहिंजी कोशिशि हूंदी आहे मिलिट्स मां तयारु थियल डिशिस तयारु कराइण ऐं मालूम थियो आहे त महिमाननि खे इहे डिशेस तमाम ई घणियूं पसंदि आयूं आहिनि ऐं हू मिलेट्स बाबति वधीक मालूमात हासिलु करण जी कोशिशि कन्दा आहिनि क़दीम दौर खां वठी करे मोटो अनाज यानि कि मिलेट्स असां जे सकाफ़त ऐं सभ्यता जो हिसो रहियो आहे रह असां जे ऐं ॿियनि ग्रंथनि में पिणु मिलेट्स जो ज़िक्र कयल आहे तव्हां मुल्क़ जे कंहिं में वेंदा उत खादे पीते में अलग अलग किस्म जहाँ मिलट्स जरूर दिसण वटा मिला असाजी सभ्यता जहाँ मिलेट्स जहा जड़ों के जुअर बाजरी रागी सावा कंगनी कोदो कुट्टू ये सभी मिलेट्स जिसमें भारत आलम भर में बद में की पैदावार कदड़ मुल्क है तंहिं करे इन्हीअ खे वधीक का कामयाबु बणाइण जी ज़िम्मेवारी असां सभिनी भारतवासनि जी आहे असां गॾिजी करे मिलेट्स बाबति सुजाॻी हिकु अवामी हलचलि ज़रिए आणणी आहे मिलेट्स जो घणे में घणो फ़ाइदो नंढनि किसाननि खे आहे छाकाणि त इहो फ़सुलु तमाम ई घटि वक़्त अंदरु तयार थी वेंदो आहे ऐं इन्हीअ में तमामु ई घटि पाणी खपंदो आहे मिलेट्स जे बाक़ी बचियल गाह खे जानवरनि लाइ चारे तौरु कदबु आंदो वेंदो आहे अॼुकल्ह नौजवाननि जो ध्यानु हेल्दी लिविंग ए हेल्दी खाण पीअण ते आहे इन्हीअ नुक़्ते निगाह खां मिलट्स में भरपूर प्रोटींस फाइबर ऐं मिनरल्स मौजूदु आहिनि घणा माण्हू त इन्हीअ खे सुपरफूड करे कोठींदा आहिनि मोटापे के दूर करण खां वठी करे डायबिटीज़ हाइपरटेंशन ऐं दिलि सां वाबस्ता मर्जन के घट करण में मिलेट्स तमामु ई घणा मुफ़ेद आहिनि गॾोगॾु पेट ऐं लिवर जी बीमारियुनि खां बचाव मैसर कराइण में कारगर आहिनि थोरो वक़्तु अॻु में मालन्यूट्रीशन जी ॻाल्हि हली रही हुई इन जे मुक़ाबले में मिलेट्स काफ़ी फ़ाइदेमंद आहिनि छाकाणि त इन्हीअ में प्रोटीन सां गॾोगॾु -गड़, एनर्जी पिणु आहे अॼु देश में मिलेट्स खे वधार ॾियण लाइ रिसर्च ऐं इनोवेशन ते कमु हली रहियो आहे गॾो गॾु -गड़, एफ पी ओस खे हिमथाए पियो वञे त जीअं पैदावार वधाई वञे मुंहिंजो किसाननि खे अर्ज़ु आहे त हू मिलेट्स ज़रिए वधि में वधि मुनाफ़े खे हासिलु कनि मुख्य खुशी मुखशी आ घण स्टार्टअप्स मिलेट्स से कम कर रहे हैं के मिलेट्स कुकीज तैयार कर रहे रहा ते व मिलेट पेन कैक्स ए डोसा तैयार कर रहा कें व मिलेट्स एनर्जी बार्स ए मिलेट्स ब्रेकफास्ट तैयार कर रहे हैं इन्हीं ही में कम कदड़न के मुझू शुभकामनाओं ए इंदड़वार में असे खाधे पीते में मिलेट्स के इस्तेमाल कर सदा तव अड़न खाधन सोशल मीडिया से शेयर कदा त जीअं आवाम मुंहिंजे मिलट्स बाबति वधीक सुजाॻी अची सघे मुंहिंजा प्यारा हमवतनी साथियो कुझु ॾींहु अवल मूं अरुणाचल प्रदेश जे सिआंग ज़िले जे जोरसिंग गोठ जी ख़बर ॿुधी ख़बर तब्दीली जी हुई जंहिं जो ॻोठ वारनि लंबे अरसे खां इंतज़ारु हो दरसल हिन आज़ादी जे ॾींहं ते ॻोठ में फोर जी इंटरनेट सेवाऊं शुरू कयूं वयूं जीअं कंहिं ॻोठ में बिजली अचण खु़शी महसूसु थींदी तीअं गोठवारा बेहद खुश थी विया अरुणाचल प्रदेश ऐं उत्तर उभर जे डुराइण हंधनि ते इंटरनेट कनेक्टिविटी सबब एक नौ दौर उभरी आयो आहे जेके सेवाऊं फ़क़ति शहरनि ताईं महदूदु हुयूं से, से हाणे डिजिटल इंडिया ज़रिए ॻोठनि में पहुची रहियूं आहिनि इन्हीअ सां मुल्क़ में नवां डिजिटल वापारी पैदा थी रहिया आहिनि राजस्थान जे अजमेर ज़िले जो सेठा सिंह रावत दर्ज़ी ऑनलाइन ई स्टोर हलाईंदो आहे दरहक़ीक़त हीउ टेलरिंग जो कमु कंदो आहे पर कोविड दौरान सेठा सिंह रावत इन ई ललकार खे हिक वज़ में तब्दील कयो कॉमन सर्विस सेंटर ई स्टोर में शामिल थी वियो ऐं ऑनलाइन कम खे शुरु कयो हुन ॾिठो त ता तादाद में ग्राहक मास्क जा आर्डर ॾेई रहिया हुआ पोइ हुन दर्ज़ी ऑनलाइन नाले हिकु ऑनलाइन स्टोर खोलियो ऐं पोएं कपड़ा विकणण लॻो अॼु डिजिटल इंडिया जे ताक़त सबबु संदसि कमु एतिरो त वधी वियो आहे जो खेस पूरे मुल्क भर में ऑर्डर मिली रहा है घणन ही औरतुन के उन्हें कम तखे डिजिटल इंडिया उत्तर प्रदेश के उन्नाव में रहदड़ ओम प्रकाश सिंह के पिण डिजिटल धंधोड़ी बनाया उन पैँ गोठ में एक हजार का बध ब्रॉडबैंड कनेक्शंस बर्पा क्या उने कॉमन सर्विस सेंटर के आसे पास एक मुफ्त वाईफाई जोन तैयार किया है जो जरूरतमंदन की मदद थी सके संदस कम एतों तो वधी वे है जो उन वी का मान रोजगार मिली रो ये कम कदड़ गोठ जे स्कूल अस्पताल तहसील ऑफिस ए आंगनवाड़ी मरकजन से ब्रॉडबैंड कनेक्शन्स पहचा रहा कॉमन सर्विस सेंटर ज्याँ अवा ई गवर्नमेंट पोर्टल यानि कि जी ई एम से पिण अहड़ी कामयाब कहानी ऋन्दा आू ए घपा मिली रहा इंटरनेट से तमामु घणी तब्दीली आई आहे नौजवाननि जे तलीम हासिलु करण में पिणु घणी फेर घेर आई आहे जहिड़ो उत्तर प्रदेश जी गुड़िया सिंह शादी करे साहरे घर में आई त खेसि पढ़ाई जी गणती थी पर भारत नेट संदसि गणती दूरि कई जो हुन इंटरनेट ज़रिए पंहिंजी पढ़ाई कंदे ग्रेजुएशन पूरी कई आहे घणनि ई ॻोठनि खे डिजिटल इंडिया ज़रिए नई ताक़त मिली आहे तव्हां मूंखे ॻोठ जे डिजिटल वापारिनि बाबति ॼाण ॾींदा ऐं सदन सिभाइतनि कहाणियुनि खे सोशल मीडिया ते ज़रूरु शेयर कंदा मुंहिंजा प्यारा देशवास मूंखे हिमाचल प्रदेश जे मन की बात ॿुधंदड़ रमेश खत लिखियो आहे जंहिं में हुन पहाड़नि जे ख़ासियतनि बाबति लिखियो आहे हुन लिखियो आहे त भले पहाड़िनि ते घरु परे परे हूंदा आहिनि पर माण्हुनि जूं दिलियूं वेझियूं हूंदियूं आहिनि असां पहाड़िनि ते रहंदड़ माण्हुनि जी ज़िंदगी मां घणो कुझु सिखी सघंदा आहियूं हिकु ॻाल्हि त कॾहिं बि हालतुनि जे दबाव में अचणु कोन घुर्जे ऐं बि॒यो त मकानी ज़ख़ीरा असां खे आत्मनिर्भर बणाए रखंदा आहिनि हिन वक़्तु स्पिती माथिरी में नज़ारा तमाम ई दिलकश हूंदा आहिनि स्स्पिती हिकु ट्राइबल इलाइक़ो आहे अॼुकल्ह उते मटर टोड़ण जो कमु हली रहियो आहे पहाड़ी खेतनि ते इहो कमु महिनत भरियो ऐं तमामु ई ॾुख्यो आहे पर ॻोठ जूं औरतूं पाण में गॾिजी करे हिक ॿिए जे खेतनि में मटर टोरीन्दियूं आहिनि इहो कमु कंदे औरतूं मकानी गीत छपरा माझी छपरा ॻाईंदियूं आहिनि यानि पाण में हिक ॿिए खे मदद ॾियणु मकानी रवाज जो हिसो आहे स्पिधी माथिरी में मकानी ज़खीरनि जो सद उपयोग कयो वेंदो आहे उते किसान जेके गांइ पालींदा आहिनि सो गोबर खे सुकाए करे ॻुड़ियुनि में भरे रखंदा आहिनि जॾहिं सीआरो ईंदो आहे त इन्हनि ॻुड़ियुनि खे वाड़े में रखियो वेंदो आहे जंहिंसां ॻायुनि खे थदि खां बचाव मयसरु थींदो आहे सिआरो वञण खां पोइ इन गोबर खे खेतनि में भाण तौरु कतबु आंदो वेंदो आहे यानी जानवरनि जे वेस्ट मां सुरक्षा ऐं भाण ॿई हासिलु थी रहिया आहिनि इन्हीअ सां खेतीअ में लागत घटि लॻी रही आहे ऐं उपति वधीक थी रही आहे अॼुकल्ह इहो इलाइक़ो कुदरती खेती जो हिकु मिसालु बणिजी पियो आहे दोस्तो अहिड़ी तरह जा घणाई तारीफ़ जोगा कम असांजे पहाड़ी सूबे उत्तराखंड में ॾिसण लाइ मिली रहिया आहिनि उत्तराखंड में असांखे घणनि ई क़िस्मनि जा दवाउनि जा ॿूटा मिलंदा आहिनि जेके असांजे सिहत लाइ मुफ़ीद हूंदा आहिनि इन्हनि में हिकु फ्रूट आहे बेड़ू इन्हीअ खे हिमालय फिक करे कोठियो वेंदो आहे इन्हीअ फ्रूट में, में मिनरल्स ऐं विटामिन्स भरपूर मात्रा में आहिनि इन्हीअ खे फ्रूट तौरु कतब आणण खां अलावा इहो घणनि ई बीमारिनि जे इलाज में पिणु कतब ईंदो आहे इन्हीअ फ्रूट खे रस जैम चटिणी खटाण इन्हीअ खां अलावा इनी खे सुके में वे तौरु पिणु बाज़ारि में आंदो वियो आहे पिथौड़गढ़ अख़्तियारी वारनि ऐं मकानी माण्हुनि जे मदद सां ॿेड़ू खे अलॻि अलॻि रूपनि में तब्दील करण में शोभ मिली आहे इन्हीअ खे पहाड़ी अंजीर जे नाले सां पिणु ऑनलाइन मार्केट में आंदो वियो आहे इन्हीअ सां किसाननि खे उप जो हिकु नओं ज़रियो मिलियो आहे गॾोगॾु ॿेड़ू जे इलाजी फ़ाइदनि खे दूरि दूरि ताईं मशहूरु कयो वियो मुंहिंजा प्यारा देशवासीओ मन की बात जी शुरुआति अॼु असां आज़ादी जे अमृत महोत्सव सां कईसीं ईंदड़ वक़्त में घणाई त्योहार अचण वारा आहिनि कुझु ॾींहंनि में भॻवानु गणेश जो पवित्र त्योहारु गणेश चतुर्थी ईंदो गणेश चतुर्थी यानी गणपति बापा जे आशीर्वाद जो उत्सव गणेश चतुर्थी खां अवल ओणम त्योहारु शुरू थींदो थी ख़ासि तौर ते केरला में ओणम खे शांति ए प्रेम जे भावना सां मल्हायो वेंदो आहे टीं ऑगस्ट से हर तालिका तीज आहे ओडिशा में पहिरीं सेप्टेंबर ते नुआाई त्योहारु मल्हायो वेंदो आहे नुआखाई जो मतिलब आहे नओं खाधो ॿियनि त्योहारनि जा ई पिणु ज़राइ सां जुड़ियल आहे इन्हीअ विच में जैन समाज जो संवाद उत्सव पिणु ईंदो इहे सभई असांजे शाहूकार सकाफ़त ऐं ज़िंदगी जो हिस्सो आहिनि मां इन्हनि सभिनी त्योहारनि जूं ऐं ख़ासि मौक़नि जूं वाधायूं ॾेई रहियो आहियां उणटीह अगस्त ते मेजर ध्यानचंद जे जनमु ॾींहं खे क़ौमी रांदि ॾींहुं करे मल्हायो वेंदो आहे असांजा नौजवान रांदीगर आलमी रांदियुनि में असांजे तिरंगे जी शान वधाए रहिया आहिनि मेजर ध्यानचंद खे इहा असांजी श्रद्धांजली आहे देश लाइ असां गॾिजी करे अहिड़ा कम कंदे मुल्क़ जो मान सम्मान वधाइणु घुरिजे इन ये विश्वासु सां मां पंहिंजी ॻाल्हि पूरी करे रहियो आहियां ईंदड़ महिने ॿीहर अवां मन की बात थींदी थी। तव्हांजी घणी घणी महिरबानी